नमस्कार दोस्तों, मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips म तुमन के बहुत बहुत स्वागत हे। भैया हो, बहुत बहुत धन्यवाद मोर यूट्यूब चैनल म आए खातिर, अउ मोर ला अतका झिन आदमी सब्सक्राइब करे खातिर, मोर वीडियो ला देखे खातिर। भैया हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। आप मन से विनती हे कि मोर वीडियो ला ऐसने देखत रिहा अउ लाइक सब्सक्राइब करत रिहा, कमेंट करत रिहा। त भैया हो, आज मैं आप मन ला बताहूँ कि एक ठा छत्तीसगढ़ी गाना म, मतलब एक ठा छत्तीसगढ़ी भाषा म रैप सॉन्ग लिखे हवं। पहली बार तो रैप सॉन्ग लिखे हवं। आप मन कष्ट करिहा कि ये रैप सॉन्ग ह अच्छा बने हे कि नहीं बने हे, कि कुछु कमी हवय, एला आप मन मोला जरूर बताहा, जरूर बताहा। तो मुखड़ा हे रैप सॉन्ग का। हो गेंव तोर दीवाना, खोजत हंव बहाना, तोर गली आना हो गे हे रोजाना, वो जाने जाना मिले आ जाना। हो गेंव तोर दीवाना, खोजत हंव बहाना, तोर गली आना हो गे हे रोजाना, वो जाने जाना मिले आ जाना। अंतरा हे, गोरी तोरे गाल हे, चेहरा कमाल हे, नागिन कस बाल हे, हिरनी कस चाल हे, उमर 16 साल हे, दिखत बवाल हे। हाँ, हाँ, दिखत बवाल हे, दिखत बवाल हे, गावत हवं मया म तोर मैं हा गाना। ओ जाने जाना, मिले आ जाना, ओ जाने जाना, मिले आ जाना, हो गेंव तोर दीवाना।